नाज़रीन, खैरपुर मां रिपोर्टर अली गुलशर जी रिपोर्ट मुजिब खैरपुर गुज़रियल ॾींहुं दादू भरिसां सीता रोड शहर जे ॻोठ गुलाम सरवर आबदार में हथियारबंदनि तरफ़ां गोलियूं हणी खैरपुर जे रहवासी 3 ॼणनि खे क़त्ल करण वारे वाक़िए ख़िलाफ़ वारसनि औरतनि तरफ़ां घर में मर्दनि खैरपुर प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहरो कयो वियो। एहतजाज में जस्कम जे मरकज़ी सीनियर वाइस चेयरमैन अमजद महेसर ऐं कारकुन पिणु शामिल थी विया। उन मौक़े ते एहतजाज कंदड़नि बादशाह बुर्दी, नसरत अली जान, दिलदार, गुलाम मुस्तफ़ा बुर्दी ॿुधायो त खैरपुर में शहीदाबाद मोहल्ले जा रहवासी अख्तियार मीराली, माजिद मीराली ऐं गुलाम अकबर बुर्दी दादू जे ॻोठ मोहम्मद सरवर आबदार में सऊदी खां आयल असलम जतोई सां मिलण विया त उते जवाबदार ख़ालिद मंसूर, अहसन जतोई, क़यूम जतोई ऐं ॿियनि जवाबदारनि फायरिंग करे 3 ॼणनि खे बेगुनाह क़त्ल करे छॾियो। इन्हनि चयो त छोकिरा घुराया विया, उते उन्हनि जा मिटी माइट थियल अथनि, उहे पंजाबी जतोई उन्हनि मिटी करे छोकिरे जी ॻाल्हि ते झेड़ो हिननि खे जीअं अचो त बाबा ॿई हुननि सां ॻाल्हायूं। और मज़ूर असांजा हितां वीचारा विया, उनखे फ़ोन करे पंहिंजी भेण जो अचो त थोरो पछरी थी पई आहे, उनजे करे विया। हुननि दरवाज़ा खड़काए करे माना हुननि खे बेगुनाह करे 4 ॼणा हथियार बंदि अची असां 3 रुगो असांजे माइटनि खे रुगो मारियो अथऊं, जेके हिते घुराए कराए उन्हनि खे। छा नाला आहिनि तव्हांजे माइटनि जा? माइटनि हिकिड़ो अकबर नालो अथसि, हिकिड़े हुन हाजिद नालो आहे, ॿियो अख्तियार नालो आहे। 3 जो 3 असांखे उन्हनि खे तड़फी मारे करे उन्हनि खे पोइ विया ईअं कंहिंखे वेझो रिपीटर हुयो, क्लेशन हुयूं, असांखे मारे असांजे ॿारनि खे जेसिताणी छोकिरा तड़फनि बाजू असांखे छॾनि न त बि असांजे अस्पताल ताणी असांजा बची वञनि। हुननि असांखे ज़ालिमनि करे 3 ॼणनि खे बेखफ़नो करे मारे असांखे पोइ हथ कढियऊं। पोइ असां जेके हे आहिनि अख्तियार ऐं माजिद मुंहिंजा साला बि आहिनि। माजिद मुंहिंजो भेणी आहे, अख्तियार मुंहिंजो सालो आहे, अकबर मुंहिंजो सांडू आहे। मुंहिंजे घर आया हे महिमान थी, सो सीता रोड रहमानी नगर ॻोठ मोहम्मद सरवर आबदार, हे घर मुंहिंजे महिमान थी आया। असांजो माना घर वेठे हे अची मुंहिंजे महिमाननि ते हमिलो कयो अथनि। हीउ जेको बुर्दी बिरादरी जो एहतजाज आहे, जंहिंमें 3 हिकिड़ा पोलत दादू में क़त्ल कया विया आहिनि। असां चऊं था त उहे जेके पंजाबी क़ातिल आहिनि उहे उन्हनि खे गिरफ़्तार कयो ऐं उन्हनि खे सज़ाऊं ॾियो क़ानून मुताबिक़। ऐं मालिक जेके उन्हनि जा बछड़ा आहिनि, जेके उन्हनि जा वारस आहिनि, उन्हनि खे इंसाफ़ मिलणु घुरिजे। मारिजी वियो आहे, वॾो बेगुनाह मारिजी वियो आहे, महिमान थी उते वियो आहे, हुनखे क़त्ल कयो अथऊं। हुनखे जल्दी जेको आहे न गिरफ़्तार। छा नालो तव्हांजे भाउ जो? अली अकबर न साईं। काॾे वियो महिमान थी? साईं सीता कंहिंजे वियो? पंहिंजे संडूअ ॾे साईं। खपे असां उनखे सज़ा खपे, उनखे मंसूर, क़यूम, ख़ालिद, एहसन 4 नाला चइनि खे सज़ा मौत हुजे।